भाई हरियाणे के सभी एक हैं, कौम का कोई सवाल नहीं। हाँ। तेरे माँ की बोली छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। हाँ। तेरे हरियाणे के सभी एक हैं, कौम का कोई सवाल नहीं। वाह, वाह, और माँ की बोली छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। बहुत बढ़िया भाई। भाई रोहतक और हिसार जिला, करनाल, जींद हरियाणा है, और सबकी एक जबान मादरी, चाहे बाळक चाहे स्याणा है। तम शर्म करो अपनी बोली ते, ते फिर किस ते समझाणा है। और माँ की बोली मत भूलो, यो रस्म रिवाज पुराणा है। भाई जो माँ की तौहीन करे, वा कौम कदे खुशहाल नहीं। मेरे माँ की बोली छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। वाह, वाह, वाह। शेख सैयद और मुगल मलक भी हरियाणे ते आ रे सैं, हाँ। और मीर मियाँ जी प्रजापत के इस बोली ते न्यारे सैं। हाँ। भाई जाग उठी रजपूत कौम, हम इनके पीछे सारे सैं। और पाकिस्तान में 10 करोड़ के लगभग वोट म्हारे सैं। मेरे फिर भी हम पीछे रह रे, मेरे इस ते बात मलाल नहीं। मेरे माँ की बोली छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। एक जमुआ मीर सुनारी के में बहुत बड़े कविराज हुए। हाँ। उसके चेले मस्ता धनपत और मोहम्मद न्याज हुए। न्याज हुए। भाई बंदा मीर महम का बासी, बुआणी में मुमताज हुए। मुमताज हुआ। ये सब खुद शायर और गुलूकार भाई, सभी उड़ारू बाज हुए। बाज हुए। के मीर बागड़ी इस बोली ते न्यारे बनवारी लाल नहीं। हाँ। अरे माँ की बोली छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। वाह, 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 वाह। माँ बोली रे छुटती जा री, कुछ भी तमने ख्याल नहीं। वाह, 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 वाह। वाह जी वाह। क्या बात है जनाब।